जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। ख़ल्ल गोड़ लगाय के निकला। बड़गावा। बिनिता आयो 3 दिन उपास नंजा, उपास नंजा। होरमर जोर से पाड़ा। बिनिता आयो 3 दिन उपास नंजा, उपास नंजा। जेकर अत जल्दी नीचे आवा, पीछे आवा। पास हो ला, पास हो ला, पास हो थोड़ा। जल्दी, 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 जल्दी बढ़ा। जल्दी करो, ए। जल्दी करो। जल्दी करो। अरे जल्दी करो, फटाफट करो, जल्दी करो, पीछे करो। जय चाला। अक्कुन ईर गही उपास तोड़रत और अपन अपन परिचय तेंगर की मोख़ते मोख़ते तेंगोत। तो सबसे पहले धरम आयो प्यारी रई, अदिगे 7 दिन गही उपास करम मन्ने ती ख़क्खरकी रहचा, अरा इन्ना पूरा मंजा। जय धर्मे, एंग्है आयो, बाबा, भाई बगरो, निंगा अलखदरिन, बेटा बेटी, भाई बहिन बगरो, धर्मेस आयो ती, धर्म बाबा ती, चाला आयो ती, एंग्है तरफ से गलती सलती नीन क्षमा ननके, होरमारिन जय धर्मे। तो ईद पोड़ा एंग्है नामे प्यारी उराँव नामे रहचा, एंग्है पद्दा पोड़हा धरती नू रअदय, एंग्है जिला गुमला जिला ती बेटी, प्यारी बेटी ही रअदी। एंग्है ही सवारी मंजके रअदम धर्मेस बाबा, चितरंजन बाबा ती, एड़पा ती, बल्ली ती, झंडा गड़की रहचकी। उसी टाइम एंगा गे चितरंजन बाबा, धर्मेस बाबा ही एड़पा पल्ली ती एंगा गे सवारी शुरू नंजका रहचर। बाद नू एड़पा नू एंगा गे थरथरी बरआ लगदी। उनके बाद नू चाला टोंका, चाला सरना टोंका नू एंगा हाथ थरथरी मना लगदी। उनके बाद नू मुड़मा ती शक्ति खुटा ती एंगा अच्छा से, अच्छा भाव से एंगा गे सवारी मंजकी रई। चाला माँ ती दुआ धरती ती एंगा गे एड़पा ती परिवार ती एंगा गे एन तो मल विश्वास नना लगदी, मगर एन तो पूजा पाठ भी एन छोड़की रहचकी, एन एंगा गे मल विश्वास नना गे एन मल विश्वास नना लगदी। तो ई लेखा ई धरम आयो रहचा। कुँड़ुख़ भी कछनखरआ गे मा बलदी, मगर एन एसनो चाला माँ ती दुआ धरती ती एन एंगा गे शक्ति और पावर कुँड़ुख़ सिखबआ लगी चाला आयो। ताकि ताली खड़का चा। जय चाला। एंगा गे सिखबआ लगी। चाला आयो सिखबआ लगी। ताली खड़का चंगोन। ई मइया के 7 दिन के उपास और ई मइया के 3 दिन के उपास, ये देहो। 7 दिन ती उपास और पिया चिचकी रअदी चाला माय। दगे जय चाला, दगे मइया ओक्का कोनी, प्यारी ओक्का है। चाला। मुड़मा धरती नू जितना भी बरचा बाबा भाई बहिन, छोटो छोटो ख़द्द ख़र्रा, एंग्है संगी जोड़ी, एंग्है सौंसे जिया तरती जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हके बिनीता उराँव, एंग्है पद्दा ही नामे कतरी बरटोली, जिला गुमला पड़रो। जय धर्मे। और निंग्है एड़पा नू परछाई गुट्ठी बरचकी रई अबड़ा तेंगा बढ़िया से, तामन लाखोर। हाँ, तो एंग्है एड़पा नू धरम बाबा बनुस एड़पा नू ना चाली नू झंडा रई, आ झंडा ही ना एंग्है एड़पा नू बरचका रअदस। इन्ना धरम बाबा चितरंजनस इन्ना तस्वीर एंग्है एड़पा नू पूरा इन्ना एड़पा नू रई, पूरा एड़पा नू रई। औंगे इन्ना विश्वास रई कि एंग्है गे आयो आ चिचकी, हे बेटी, एन तो 15 तारीख उल्ला बड़ा पोसंगा नू ना प्रोग्राम रहचा, और अन केरकन, लेकिन इन्ना विश्वास मा नंजकन, हे आयो, इन्ना झूठा ही इन्ना हिकदी कि इन्ना सच्चाई हिकदी, मला बेटी, एन सच्चाई हिकदन, इन्ना सच्चाई लेकिन इन्ना धरम बाबा चितरंजन ती तस्वीर निंग्है एड़पा नू बेटी रई, काला बेटी एरय, आयो सवा चिचकी, लेकिन एन केरकन तो सही में धरम बाबा ही चितरंजन तस्वीर पूरा एड़पा नू रई, और इन्ना धरम ही मुड़मा धरती शक्ति खुटा नू इन्ना झंडा रई, आ झंडा ही पूरा एंग्है एड़पा नू रई, अगर विश्वास मल्ला, तो एन काला और एरा इन्ना सचमुच इन्ना, सचमुच इन्ना एन चाला आयो हिकदन इन्ना। निंग्है नंबर चाही, एरा बेद्दा कालो बाय। निंग्है नंबर चाही, मोबाइल नंबर, ताकि एरा बेद्दोर। मतलब ई झंडा की तस्वीर पूरा रई, शक्ति खुटा मुड़मा गी रई और एंग्है चेहरा भी एंग्है तस्वीर पूरा एड़पा नू बरचकी केरकी रई। नंबर तेंगा मइया निंग्है? 72 72 92 90 10 47। तो नेका के दर्शन नना तुक्की आर जरूर बरके जागी दर्शन तेंगा मइया। सबके जय धरम। जय धरम। मुड़मा पड़हा मिसाल सरना समाज सबके आवल बेर के जय धरम। जय धरम। हमर गाँव करम टोली, हमर गाँव करम टोली हिके। थोड़ा जोर लगा। तो ए मया घर की उपास तोड़रा और खुशी में लगल दिमा, ठीक रई दिमा मया? हाँ? ठीक है, ठीक है ना तय? हाँ, ठीक है। ताकि जय चाला, जय चाला, जय चाला। इधर थोड़ा थोड़ा निलना चाहिए और नीम धीरे धीरे आस्ते आस्ते पूजा नन्ते नन्ते मइय्याँ चेल कल के मइय्याँ हूँ बछरा उछरा अड्डा रई, इतरा हूँ अड्डा रई, है ना? मइय्याँ करम मुन्नी की शक्ति रई और निमा गे नेका गे तस्वीर एरा तो कर एरके और यहाँ खड्डे नू भी शक्ति खुटा मुड़मा गे निशान रई, कभी एदोन चुन, है ना? ताकि जय चाला, जय चाला। ओका मइय्याँ। ताकि भजन हल्का हल्का पाड़ते पाड़ते पूजा नन्ते नन्ते अक्कुन मइय्याँ, हाँ, मइय्याँ। ताकि जय चाला। जय चाला। ताकि एका एका को पूजा कराब। सद्धर्मे एम्है पूजा पत्तरके होरमम गे शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। हे अनादि। हे अनादि। हे अनादि। हे अनादि। होरमा ख़न्ने मिंका। हे अनादि। हे अनादि। मुजुरना। मुजुरना। मलका। मलका। नीनी। नीनी। धर्मे। धर्मे। रअदय। रअदय। जितना भी। जितना भी। दुख तकलीफ रई। दुख तकलीफ रई। होरमर गही। होरमर गही। दुख तकलीफन। दुख तकलीफन। अक्कुन। अक्कुन। अक्कुन ती। अक्कुन ती। ठीक ननके। ठीक ननके। बहुत दुख तकलीफ। बहुत दुख तकलीफ। इच्छा हेद्दन ती। इच्छा हेद्दन ती। बरचका रअना। बरचका रअना। होरमर गही अर्जी बिनती। होरमर गही अर्जी बिनती। मेनर की। मेनर की। दुख तकलीफन। दुख तकलीफन। दुख तकलीफन। दुख तकलीफन। तुरंत। तुरंत। दूर ननके। दूर ननके। तरकुटी ननके। तरकुटी ननके। ए आल ख़द्दन। ए आल ख़द्दन। एम होरमा। एम होरमा। ख़ेख़ेल पूजा। ख़ेख़ेल पूजा। एड़पा पूजा। एड़पा पूजा। धरम बिल्ली दगार की। धरम बिल्ली दगार की। नना लक्कर रअदम। नना लक्कर रअदम। एम्है पूजन पत्तरके। एम्है पूजन पत्तरके। शांति चिके करम बाबा। शांति चिके करम बाबा। हे सिरासीता ककड़ो लाता। हे डबनी चुआ। हे गंगला खाड़ी। हे शक्ति खुटा मुड़मा। हे सिरासीता ककड़ो लाता। हे करम मन्ने। हे धरम मन्ने। एम्है होरमर गही अर्जी बिनतिन मेनर की। एम्है होरमर गही रोग दुख तमाम रई, होरमर समाप्त ननके चिके। एम अक्कुन पाँच लोटा अम्म गने धर्मेस सरना एड़पा गही धरम आयो गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लक्कर रअदम। जय सत धर्मे, जय एम सरके, जय सत धर्मे, जय सत धर्मे, जय सत धर्मे। हे चाला आयो। दई जय चाला। जय चाला। हे चाला आयो। हे चाला आयो। एम। एम। सात लोटा। सात लोटा। अम्म गने। अम्म गने। धर्मेस सरना एड़पा गही। धर्मेस सरना एड़पा गही। अगुवाई नू पूजन नना लक्कर रअदम। अगुवाई नू पूजन नना लक्कर रअदम। होरमर गही पूजन मेनर की। होरमर गही पूजन मेनर की। पत्तरर की। पत्तरर की। होरमर गही आशीर्वाद चिके। होरमर गही आशीर्वाद चिके। ख़न्नन मिंख़ा और अपना अपना गोहरारआ कि हे चाला आयो, एम अक्कुन अम्म चिआ लगदम। एम्है होरमर गही अर्जी बिनतिन मेनर की एमा गे दवले से आशीर्वाद चिके, धन गही, दौलत गही, संपत्ति गही, नेखा दिम कोई भी रोग दुख तकलीफ होरमी तरकुटी ननके। अम्म चिआ। एम होरमम अम्म चिआ लगदम एम सरके, है ना? सिंदरी पकड़ा। सिंदूर उन्हें। दागे अक्कु शांत मना। जय करम बाबा। जय करम बाबा। आगन बाकी जय करम बाबा। जय करम बाबा। एम होरमम। एम होरमम। संगे संगे। संगे संगे। एम। एम। सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम। एम्है सिंदरी चिअना। एम्है सिंदरी चिअना। पत्तरके और। पत्तरके और। धर्मेस सरना एड़पन्ती। धर्मेस सरना एड़पन्ती। एमा गे। एमा गे। सुख शांति से आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके और। आशीर्वाद चिके। एमा गे। एमा गे। स्वयं गही धर्म नू। स्वयं गही धर्म नू। ठहराव चिके। ठहराव चिके। एम अख़ना बलना। एम अख़ना बलना। लिखराउन रहचकम। लिखराउन रहचकम। भटकाउन रहचकम। भटकाउन रहचकम। इन्ना। इन्ना। उपवास गही। उपवास गही। दव बेड़ा नू। दव बेड़ा नू। एम अक्कुन। एम अक्कुन। ख़ेख़ेल पूजा नना लगदम। ख़ेख़ेल पूजा नना लगदम। धर्मेस सरना एड़पा गही। सरना एड़पा गही। धरम आयो गही अगुवाई नू। धरम आयो गही। एम्है सिंदरी चिअना पत्तरके और। करम बाबा। जोर से बआ, करम बाबा। करम बाबा। आशीर्वाद चिके। एम सिंदरी चिअर की पूंप चिआ लगदम। एम्है पूँप चिअनर पत्तर के और आशीर्वाद चिके। जय चाला, जय करम बाबा, जय सिरा सीता, जय सत धर्मेस, जय चाला, कोड़ा कोड़ा, चारो कोड़ा, निंग्है आशीर्वाद चिके और हँसी खुशी प्रेम चिके। एम्है पूँप चिअनर पत्तर के और आशीर्वाद चिके। होरमर गे हँसी खुशी प्रेम से कालोत। केतना भी दुख तकलीफ वाला बरचका रअनर, इसन अक्कुन ठीक ननके और अलखते अलखते कालोत, खुशी खुशी कालोत। और तीखिल चिआ लगदम, एम्है तीखिल चिअनर पत्तर के और जेतना भी खर्चा मना लगी रई काना बरना नू, दान दक्षिणा नू, होरमिन हजारों गुना तरक्की उन्नति, वृद्धि और प्रगति ननके। एम्है इन्ना धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू, धर्म आयो गही अगुवाई नू, सेकर पूजन पत्तर के आशीर्वाद चिके। जय सत धर्मेस। चल बरचा चाली बरचा। पूजा करो। पूजा करो। और एगो उपास वाला मइय्याँ नहीं आलो। क्या? अब तो बांधा। ले बांधा। बांध रे। हाँ, चलो।